तो जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल में। और मैं आए हवं तरिया, और जिहाँ नहाए ला आथे करिया, जेमन होके जाथे गोरिया। हाँ, हाँ। गोरा हो गए, देख लेव आप। हाँ, कौन से साबुन से नहा? करिया रे हूँ, मैं साबुन ही नहीं लगा। अरे, तो साबुन नहीं लगा है? बिना साबुन के। वैसे कौन से साबुन से नहाते हैं? नहाए के लिए कोई भी साबुन से नहा देता। फिर भी अंदाजी, अंदाजी में। वही है निरमा साबुन। निरमा साबुन से नहाने वाला आदमी। आप देख सकत हो। तो संगवारी हो, निरमा साबुन। हाँ, नहाए वाले निरमा साबुन। और ये नंगे पुंगे आदमी लोग नहा रहे हैं, झिपारी कहा थे मन। तो काली वीडियो नहीं डाल सके रहे हूँ, तब आज वीडियो डालहूँ। काली काबर बहुत ज़्यादा व्यस्त रहे हूँ, और काबर व्यस्त रहे हूँ, तेला तुमन वीडियो के माध्यम से भी देखहू। त वीडियो में झरत ले बने रहू। और ये हरे हमर गाँव के तरिया, जे भल्ले सुखा गए हे, है ना? त तुमन बिल्कुल वीडियो में बने रहा। और काली काबर व्यस्त रहे हूँ, तो बिल्कुल वीडियो में आगू कोती जरूर देखव। और वीडियो अच्छा लगही त तुमन हा लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू। और अभी अभी तो भयंकर कम कमेंट करत हो, कमेंट ह तुहर मजे नहीं आत हे, त बिल्कुल कमेंट ल टौलगहा टाइप के करे करो दबा के, है ना? तो आप जम्मो झन से निवेदन है भाई, वीडियो में बिल्कुल कमेंट करू। और मैं हूँ तरिया में, तो निवेदन है संगवारी हो, चलो आगू रहन वीडियो ल देखथन। ये वीडियो हरे काली। तो जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत है मोर चैनल में। और आज के वीडियो में हम बिहनिया बेरा नहीं बना पाए हव, और इधर थोड़ा सा बूता काम चलत रहिसे। और आज हरे अष्टमी, और अष्टमी में अभी अभी हवन वगैरह करे हव, और एक कोती चलत हे कन्या भोजन। कैमरा में दिखत हे, नहीं दिखत हे, मैं नहीं जानो, लेकिन चलत हे दे। और कन्या भोजन सिराए के बाद हमन ला जाना है आज माता रानी के सुघर कन ले सेवा गाए बर, माता धनेश्वरी दरबार। तब मैं भी जाहूँ ऊँचे। और अभी कन्या भोजन चलत हवे हमर घर में। और अभी हमर संगीत पक्ष कलाकार मन अवइया है, अही ओकर बाद निकलबो जाए बर। और आज फिर से पुनः बादल ढके हे, थोड़ा सा मौसम फिर से पुनः खराब होए बर जावत हे और समझ नहीं आवत हे कि पानी बादल अउ गचका मत दे अइसे करके। और आज थोड़ा से दे मिस्त्री बूता चलत रहिस हे, तभी मिस्त्री मन आए दे थिरा के भी पान प्रसाद पात हे बेचारा मन ह। अउ रंधई गढ़े में बिजी रहिस हे अभी सबो झन ह, ते मन दे अभी अभी फ्री होइस हे और अपन अपन बूता काम में भिड़े हवे। तो बिल्कुल वीडियो में बने रहा और देखत रहो हमर ब्लॉग ला। तो ये दे होत हे संगवारी हो, नवकन्या भोजन माता दरबार के सुग्घर कर ले विदा होवत हावे हे दे। सबो झन। दे। हाँ। एक कनिक हमला। हो, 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 हो। और चलो। और ढोलक वाले हैं कुछ खेल के बजाते हुए। मोतीपुर जा। कहाँ जात हो? काबर? त एमन जवैया, एमन जवैया है मोतीपुर अभी। काली। हैं? एमन गाय रहिस संगवारी हो। मतलब, गाना गात रहिस हे। अभी हम मन के पारी है गाना गाए के। हाँ। तो चलथन, हमू मन है दे भिड़बो अब। तो संगवारी हो, अभी अभी हमर कार्यक्रम ह झरिस हे, त ये दे हमर भैया मन ह मोबाइल ला कोच के चालू करे हे। अउ अभी हमन ह भिड़े नंगत बजात हे, भयंकर दंदियात रहिस हे। अउ ये हरे माता दरबार धनडोंगरी के सुग्घर अकन ले आज अष्टमी के हवन पूजा के बाद सुग्घर अकन ले माता जी के भजन आरती चलत रहिस हे, बहुत सुग्घर अकन लगत रहिस हे। तो अभी चलत रहिस बड़ सुग्घर अकन ले हे। अउ एक कोती चलत हे प्रसादी के वितरण, ये दे प्रसाद बांचे बर। मतलब कुछ ना, कोती भीड़ हावे दे एमन हा। अउ ये हरे खबड़ा वाले गंगेश, जे हा भूखा गे हों कहिके एकदम पजात हे, अउ ये भी बैठ के बने खातिस नहीं, टाइम पे जगह मढ़ा खात हे। अउ I miss you डोकी दाई। हाँ, तो चलथन आप मन ला सुग्घर अकन ले माता जी के दर्शन कराथन। मनोज, एक लाइट देखते का बेटा, ऊपर के ला। ए हरे माता दरबार सुग्घर अकन ले सजे हवे। दाई माँ। हाँ भैया, वाह, ले नगा, ते हवा फेर चालू करो। ले, नीचे त हम पूजा करें। भले कन जोत जलत हावे दरबार म, जिहाँ भक्त मन अब्बड़ कस सकलाए रहिस हे, देख सकत हो आप, एकदम गजब के। अउ एक कोती माता जी के दर्शन आप मन ला करात रहे हूँ। अउ ए हरे भैया हमर, जेहा लाइट के मारे चिन्हात नहीं है, एक कोती चिन्हही, काबर की लाइट एक कोती पड़त हावे। अउ ये हवे हम के बिदा करहूँ कहिके खड़े हावे दे।